mangka berleka hingga kehormatan. Muka orang manusia. Sakit dari pertimbun. Kita berada di kapal kalau berbola. Hai, ada apa? Hai, kita orang masih ada sama. Ayo, ada apa? प्रणीता अवश्य हुन्छ भल पाई बाहाई सरिवा परे भएको रकी छिरिवा परेका टोकीले पूरी गरी से छिएको बाई समिति र सम्पर्क नरकीबाट केमितिका सम्पर्क बापा ए देखो चन्द्र देखो भाजी बाबा का सब किसी होची जन चौपल एमिति की खूब शीघ्र मु मां मध्य होवा पूरा वही बारी मेरी सत्या जहां कोई बस नहीं तोरे जहां कोई बस नहीं अनो मां हुआ कोता कोई बारी मेरी सही की सही परिवार है कौन भाई सही परिवार है तबे से आता है को क्यों अरे वो तो महाराज को क्यों हो से दुनिया ने भाजरा परिचय वो कहीं भी बच्चे में कौन भाई बच्चे में वो अपेक्षा कर सुंदर हो बच्चो खूब शीघ्र देखे जब मूवी मां है मारे छात्रे से बड़ो से मेरा मोसे छात्रे जाओ सारा और विश्वास कर लेगो हां निज भीतर एमती कोहड़ी कोहड़ी चलो तबे मोर पिला को दे दबो तब साहस में काम हो मोर छोट मारिबो हरिओम बादे
ভাই বাবা সত্যিয়া আমরা ঘর 2 মাস পরে হঠাৎ তোমার দেহ করা বেলা তুমি অসুবিধায় পড়ে যাও তোমাকে মেডিকেল নিয়ে তোমার সব টেস্ট এলা সব টেস্ট করে ডক্টর কইলে তোমাকে এই রোগ হতে তোমাকে ভাই পারিব আপনি কেন মারবো শাসন মারবার পূর্ব কিংবা পরে তবে মরে যাব সেইভাবে তো কৌশলে তবে একে মিশাই একে হো তো দুঃখ নাই তবে একে মিশাই তিনি এলে মো সত্যা না আমার সত্যা আমার সত্যা আচ্ছা আচ্ছা সত্যা বলি গেল এখন মতে কুহ এতে দিন পর্যন্ত এসব কথা মতে লুচেই দিল কাহিଁକି ଏଥିପାଇଁ ତତେ ଲୁଚେଇଥିଲା ଯେ ତୁ ଜାଣିଲେ ମନ ଦୁଃଖ କରିବୁ ତୁ ଜାଣିଲେ ରେ ମା ମୋ ପୁଅ ତତେ କେତେ ଭଲ ପାଏ ପ୍ରତିଦିନ ରାତିରେ ମଦ ପିଇ ଆସି ମତେ ଡାକିବ ବାପା ସତ୍ୟା ଘରକୁ ଫେରିଲାଣି ସେ କଣ ଆଉ ଘରକୁ ଆସିବ ବାପା ମୁଁ କଣ କରିବି କଣ କରିବି ମୁଁ ତ ସେଦିନ ମୁଁ ତତେ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଇଛି ବାପା ଏବେ ସେ ଭୁଲ ପ୍ରାୟ ମୁଁ କେମିତି କରିବି ବାପା ବାପା ତମେ ଗୋଟେ କାମ କର ବାପା ତମେ আমার নিজের উপর ডেপুটিয়া ছাড়ি তবে ছাড়ি যাও বাবা যাও ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡ଼ୁଛି ଆମ ନିଜର ଗୋଟେ ଡେପୁଟିଆ ଛାଡ଼ି ତମେ ଯାଅ ଏ ମା ମୋ ପୁଅର ଜୀବନ ତୋ ହାତରେ ତା ମରିବା ବଞ୍ଚିବା ସବୁ ତୋ ହାତରେ Arrivo! ଯାହା କହିବି ତମେ ସେଇଆ କରିବ ଚନ୍ଦ୍ର ତମେ ମତେ ଯାହା ବି କହିବ ମୁଁ ସବୁ କରିବି ହେଲେ ଚନ୍ଦ୍ର ତମେ ମୋ ଛୁଆଟାକୁ ମାରିବା କଥା କହିବ ତମେ ଜାଣିଛ ଚନ୍ଦ୍ର ଜାଣିଛ ତମେ ଏ ଛୁଆଟା ମୋ ପେଟ ଭିତରେ ହାତ ଗୋଡ଼ ବାଡ଼େଇ ଖେଳୁଛି ଆଉ ମତେ ତ ଗୋଟେ ନିଦ ଲାଗି ଯାଉଛି ମତେ ଡାକିକି କହୁଛି ମା ଛୁଆଟାକୁ ମୁଁ କୌଣସି ଇଞ୍ଜେକ୍ସନ ସୃଷ୍ଟି କରିବି ଏ ଛୁଆଟାକୁ ମୁଁ ସୂର୍ଯ୍ୟ ବାବୁଙ୍କ ସହିତ ଦୈହିକ ସମ୍ପର୍କର ବି ସୃଷ୍ଟି କରିଛି নিজ সুখ পাই দামি গাড়ি চড়িবা পাই মার্বল ঘর তিଆରି କରିବା ପାଇଁ ହସି ହସି ଯେ ଅନ୍ୟ ସତ୍ୟା ସଙ୍ଗୀ ନିଜ ସ୍ୱାମୀ ସୁଖ ପାଇଁ ପରିବାରର ସୁଖ ପାଇଁ ଆଉ କାହା ବଂଶ ରକ୍ଷା ପାଇଁ ତୁ ଅନ୍ୟର ପିଲାକୁ ପେଟରେ କମ ବଡ଼ କଥା ଏକଥା ଶୁଣିଲା ପରେ ମୋର ଇଚ୍ଛା ହଉଛି ଘୃଣା କରିବି ନା ପୂଜା କରିବି
해줬나? 이게 멈춰도 보여줘 어쩌나? 모자리 보여줘 우리 tommy 대체 어때 말하고 또 자고 어쩌더라? 그래도 못 좋아하고 머리 박고 자꾸 어디서 सत्या छुआटा मोरत तो ना कोलाला मोरत तो हम तो रक्त करो मोरत करो समझो कलो सत्या तुम्हारे सब मने अछि सब कथा मने अछि लो सत्या सब कथा मने अछि अच्छा ଆଉ କଣ କଣ ମନେ ଅଛି ଟିକେ ଶୁଣେ ଶୁଣିବାକୁ ତ ତୋର ଭାରି ଇଚ୍ଛା ଜନ୍ମରୁ ଖାଲି ଦୁଃଖ ହିଁ ଦୁଃଖ ଖାଲି ଲୁହ ହିଁ ଲୁହ ଲୁହକୁ ପାଇଯାଇଛି ଆଉ ସେ ଆଖି ତଳକୁ ପଡ଼ିବନି ସବୁ ଲୁହ ଗୁଡ଼ାକ ପଲକ ପଛକୁ ଫେରିଯିବ ଚାଲୁନ ଆମେ ପଛ କଥା ମନେ ପକେଇ ଟିକେ ଖୁଚୁରେ ହସିବା सत्या तुम्हारे रोमांटिक है ना जो बहुत रोमांटिक कॉलेज रे तुम्हें बहुत रोमांटिक थी ना सही भाई तो समझ तुमको जाके सब पढ़ा करती और सब तो करवा बगले तुम्हें कॉलेज टाइम में बहुत बदमाश थी ना बहुत बस चले हाल कमे से आई जिता को जाई महादेव हाथ आके आके मिसे कहीं चुप के नमस्ते देख मुझे साइज पर सेल्फी चाहिए सेल्फी नहीं हो रहा है आओ अंदर बैठा है और से तुम का के खेला बसी तुम गीत सुनवा को मत बहुत भलो लगे तो सुनिवा को ए सुनो खाओ ना अरे समस्या तुम से गीत गाउते ना तुम से तो मुंह गाउते ने से गीत हाथे गाउता तुमने होगा से गीत सुनवा को आसी मोर भाई इच्छा होची कौन सी सही फुल अछि केवे तमे ना हो केवे मु